कितना लोग तन प्यार कइले बतन हाथ उठा ले तो के प्यार कइले बा। अच्छा ऐसे सब उठाना कि ऐसे उठा रहे कि ताकि पीछे मम्मी पापा आई लोग के तो देखे ना कि हमारी लइका उठोले न त घरे भी ने कलास होई। और देखो ई बाबा कहत रहे चाचा कहत रहे कब से तनी यही जाई खड़ा कइले रहो तनी हमार देह गरमाइल बार-बार तू ने भाग जाता हां। देखिए एगो लइका भी बना प्यार कइले बा एगो लइकी से आ लइके के साथ दूसरा जगह ठिका गइल बा। आ लइका के पता चल बा त लइका कहता कि ये जान तू हमरा साथे काहे गद्दारी कइलू तारा से प्यार कइनी आ तू दूसरा के भेरी जाता रू। लइका कहता कि सुनो हमरा के धोखा दे के जाता रू तो एक बात सुन के जई है। लइका कहता का महुरवा खिया के ससुरवा में जई है महुरवा खिया के ससुरवा में जई है मांगिया में से नूर हमरा हो मांगिया में से नूर हमरा खून के लगई जाता तो एक चीज कह दियो मर तार सेनुर पहनाई लेकिन हमार तू खून लगा के जई है धोखा तो दे देलू लेकिन एक चीज सुन के जा कि मांगिया में सेनुर हमरा हो कि मांगिया में सेनुर हमरा खून के लगई महुरवा खिया के ससुरवा में जई हो महुरवा खिया के ससुरवा में जई हो महुरवा खिया के ससुरवा में जई हो महुरवा खिया मंगिया में से नूर हमरा हो मंगिया में से नूर हमरा खून के लगई हो मंगिया में से नूर हमरा और खून के लगई हो महुरवा खिया ससुरवा में जई हो महुरवा खिया के ससुरवा में जई हो जब हमने के एक साथ मिलत रहनी जा तो कितना खुशी खुशी रही जा जौन हम कही तुम तू कर आ जौन तू कहत हलू हम करत रहली तारा खातिर यार दोस्त सबके छोड़ देली घर परिवार माई बाप सबके
के छोड़ दे, लेकिन तू हमरा के छोड़ के चल गई। सुनो हंसा के रोवावा आंसू तू खून के जाए से पहले वो बात गई हो जन तहारो ओढ़नी बा ओढ़नी के कफन हमरा हो ओढ़नी के कफन हमरा लसपा ओढ़ई ओढ़नी के कफन हमरा महुरबा खिया के ससुरबा में गई महुरबा खिया के ससुरबा में गई। दिल देता है रो रो तो आई किसी से कोई प्यार ना करे। दिल देता है रो रो तो आई तू तो हमरा के भुला जाइबो, लेकिन हम तारा के ना भुला पाए। सुना तो हम के भुलाइल इतना नहीं है आसान हो। कौन मुँह कहा तारू भूल जाए हो। और तो हमके भुलाइल इतना नहीं है आसान हो। कौन मुँह कहा तारू भूल जाए हो। जब लड़का के दिल टूटल बा लड़का कहता जाए हर जाई हमसे हो जाए हर जाई हमसे जा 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 जाए हर जाई हमसे मिले न कि जाए हर जाए हमसे हर मिले नई हो। महुरबा खिया के ससुरबा में गई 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 हो। महुरबा खिया अच्छा लगा, एक बार जोरदार ताली। और ऐसा ही